अखियुनि जो नूर इंसान लाइ वॾी नेमत आहे। जंहिंखे अखियुनि जो नूर न आहे उहे दुनिया जा हसीन नज़ारा ॾिसण खां महरूम हूंदा आहिनि। ईअं ई शहदाद कोट जे ॻोठ यार मोहम्मद बिरोई लॻ खोसा पाड़े जो रहवासी ज़वार नरवार अली खोसे जो पुटु रफ़ाकत अली जेको पैदाइशी तौर ते अखियुनि जे नूर खां महरूम हुयो, जंहिंजे पीउ संदसि जीउ झोरींदड़ हालत ॾिसी हड़ऊं वड़ऊं करे पंहिंजे पुट रफ़ाकत अली जी हिकु अखि जी ऑपरेशन कराए अखियुनि जो नूर वापसि करायो। जॾहिं त उन हवाले सां संदसि जो चवणु आहे त भाउ अल्लाह साईं जेके बि वस वेंदड़ आहिनि उन्हनि खे इहो ई थो चवां त मां अल्लाह रा ख़ुदा रा मां मिसकिन जी यार मदद कयो। मूंखे कंहिं पैसे जी भाउ लालच न आहे, न छा आहे मुंहिंजे नंढड़े जी रुॻो अखि थिए अदा। मां जेके बि वॾा इदारा आहिनि वफ़ाक़ी वज़ीरा जा हुकूमत सिंध जा जेके बि आहिनि सभिनी खे मां चवणु थो चाहियां कांजा वेही मां नाला खणा पर्सनली जेके असांजे जेके वॾा आहिनि भुतार आहिनि मीर आहिनि अमीर आहिनि MP MNA सभिनी खे मां पर्सनली रिक्वेस्ट थो कयां अदा मां मिसकिन जी मदद कयो यार। मां कंहिंखो को मिल्कियत जागीर न आहे घुरी अदा। मां पंहिंजे नंढड़े मासूम जे लाइ अगरि कुझु चवां थो इहे 2-3 लफ़्ज़ वधीक मां कुझु नथो चवां अदा। मां मिसकिन हिन जो वधीक चवणो हो त सरंदी वारा अॻिते अची मुंहिंजे पुटु रफ़ाकत अली जे ॿी अखि जी ऑपरेशन कराइण में मदद कनि त जीअं मुंहिंजो पुटु रफ़ाकत अली बि ॿियनि ॿारनि जीअं हिन दुनिया जा हसीन नज़ारा ॾिसी सघे। कैमरामैन अरशद शेख सां गॾु ग़ुलाम अली बिरोई, वॉइस ऑफ शहदाद कोट।